जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल होबे। तो चलो, शादी ब्याह कर सीजन चलत है, धुमाधोर शादी हुआ थे और गर्दा उड़ा देवत है नाइच के और अपन नेक नियम के भी करत है। लेकिन बहुत जगह ऐसा है कि हमरे कर नेक नियम के भुलाए जाते हैं आदमी मन, गीत के तो औरे भुलाए जाते हैं। तो चलो, एगो ब्याह कर गीत है जेकर में बाबा जे है बेटी कर बारात आवत है, बेटी के विदा करे है और ओकर से पहले वो देखे ले बे कतई बरतिया आवत है, कैसन हमर दमाद दिसे, हमर कैसन समधी दिसे ना, और कतई बरतिया मनावत है। वो जाए के पोखरा कर तरे से छुप के लुक के देखे लगे कतई बरतिया आवत है और गीत भी है। ही पोखरी के अरे तारे अरंडी है रने बनी, ही पोखरी के अरे तारे अरंडी है रने बनी। सयो सखी देखे कन्याक बाबा कतई जल बरियात आवे, कतई जल बरियात आवे हो। आगे आगे हाथी आवे से कर पीछे घोड़ा आवे, आगे आगे हाथी आवे से कर पीछे घोड़ा आवे, इसे कर पीछे हिली मिल जहाज आवे, सोने मोर समाधि आवे, रूपे मोर दामाद आवे हो। पोखरी के अरे तारे अरांडी है रने बने, सयो सखी देखे कन्याक बाबा कतई जल बरियात आवे, कतई जल बरियात आवे हो। आगे आगे हाथी आवे शेखर पीछे घोड़ा आवे, शेखर पीछे हिली मिल जहाज आवे, सोने मोर समाधि आवे, रूपे मोर दामाद आवे हो। तो गीत कैसा लागल आपने मन कमेंट करके जरूर बताओ। आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद, जय भारत।